एक राजा विक्रम हता। अरे। राजा विक्रम हता जको कठी जंगल में फरवा वास्ते गया। टेल करवा रे वास्ते गया। अरे। जको एक सूटे लटिए ने है जो काळ झाळ बूढ़ी कोई छोकरी ने देखी। राजा विक्रम वणने पूछियो कि भाई, थू है कुण? थारो नाम काऊं? थू कठा री है, थू कणरी बेटी है? तो वा छोकरी बोली कि मारो नाम है विधाता। ठीक है, मूं ब्रह्मा जी री हूँ पुत्री। अन अठे मूं फरे फरे ने मनकों रा है जको लेख लखूं। इयां को। तो के वणे विधाता पूछियो कि थे कुण हो? तो के मूं हूँ राजा विक्रम। थू लेख लखे, तो मूं थारे लेख माथे मेख मारूं। अरे। के विधाता बोली के राजा, आज पहला मेख मारी वई तो मारी वई, हमें थाऊं मेख नी मारीजे। के क्यों? के क्यों कहूं? हाँ। हमें के मूं के लेख जको लखूं के वे हासा ईस वे। विधाता रो आंकड़ो पाड़िया पूठी हासो, झूठो नी पड़े। तो भाई राजा विक्रम बोलिया, तो के आज पहला ही मूं लेख माथे मेख मारतो ईस हतो, ने आज भी लेख माथे मेख मारूं। अरे। तो विधाता बोली, तो के मारे ने बतावजे। तो के हमें थू कणरा लेख लखे ने आई है? तो के हमें थारे नगरी रे में एक ब्राह्मण ना छोकरा रो विवाह है। ठीक है। अरे। वणे छोकरा रे विवाह है जको बरोबर सबरी में बई के जरो एक बाघ आवी। बाघ आवी जको वण छोकरा ने मारी। अरे। एड़ा लेख लखे ने आई मूं। इयां को। ने हमें के थू लेख माथे मेख परी मारे ने के मने बतावजे। अरे। विधाता तो यों केन परी गी। हमें राजा विक्रम घरे आया। घरे आवीन विचार करणा मोड़िया। अरे। विधाता वण ब्राह्मण ना छोकरा रा लेख लखे ने आई री। वो छोकरो हासिलो सबरी में चढ़ी, सबरी में बई। जरो बाघ आवी अने वणने तो परो मारी। वणने मारी जरो आपो रो काम भाई। मतलब आपे लेख माथे मेख मारवा वाळो। जरो है जको राजा दीदो आदेश कि भाई आपरे गाम रे में विवाह कणरे घरे। जरो पतो कीधो कि फलाणा फलाणा रे घरे विवाह है। अरे। तो वणा ने कियो, हाँ। कि भाई छोकरा रे विवाह है। हाँ। जको के थे थारे घरे मती परणावजो। के तो अणने के मूं अठे एक नवखंडियो महल ठावूं, वण महल में परणावणा। तो के ठीक है। हमें राजा है जको रातों रात महल बणायो, नवखंडियो। हमें ओळे दोळे पोरायत खड़ा कीधा, कोई तोपो लेन ऊभा न, कोई बंदूको लेन ऊभा न, कोई दोणी भाला लेन ऊभा न। अरे। हमें राजा खुद बंदूक भरे ने हाथी रे माथे सड़े ने ऊभा। हमें वणा ने कियो विवाह वाळा ने कि भाई, अण में कलर करो के, तो में कोई चित्र बीजा कोई मत कोरजो। तो के ठीक है। हमें में कलर कीधु, वो कलर करवा वाळो हतो कि वणे जको नवखंडिया महल रे में एक चित्र परो कोरियो। चित्र केड़ो कोरियो, एक बगीचो कोरियो, ने बगीचा रे में एक बाघ परो कोरियो। हाँ। ठीक है। हमें भाई राजा तो वण बात ने वठे वण चित्र दई ध्यान दीधो ही नी। अरे। हमें वणा ने विवाह वाळा ने वठे बोलाया। हमें वठे में सबरी थापी। मनकों ने कियो भाई हैंग बारे ऊभा रो। खाली एक वंदड़ो, एक वंदड़ी, अन एक जोशी जी है जको ए में तीन जणा में। बाकी सब बारे ऊभा रो। अरे। हमें हैंग बारे ऊभा। हमें वंदड़ो ने वंदड़ी सब सबरी में बैठा। हमें जोशी जी मंत्र पढ़े। मंत्र पढ़े बरोबर वे सबरी सड़िया। अन विधाता रो लखियोड़ो लेख हासो वियो। हमें थू बात नी माने। वण चित्र रे में ती है जको वो बाघ निकलियो बारे। अरे। बारे निकलतो ही है जको वण छोकरा रे बळ गियो परो। बळगतो ही वण छोकरा ने मारियो। वो खत्म। बाघ तो दौड़ियो जको पाछो देस चित्र रे में। हमें अठीने वे जोशी जी परा हुआ बेहोश। वंदड़ी परी हुई बेहोश। वणा ने होश आयो थोड़ी जेस्ती ने में कूकिया। कूकिया ने के बालड़ा ने पड़ियो ठा। राजा ही दौड़न गया में विक्रम राजा। कि भाई काऊं वियो? तो के एक साठ बाघ आयो तो ने मारन गियो परो। हाँ। राजा कियो रे ओळे दोळे ने महल रे ओळे दोळे अतरा बंदूको ले लेन ऊभा। मूं खुद है जको हाथी रे माथे सड़े बंदूक भरे ने ऊभो। बाघ आयो कठी भी? हैं, बाघ आयो कठी भी? अरे। बाघ कणी में जातो देखियो नी, कणी बारे आवतो देखियो नी। तो वणने बाघ मारियो, पण मारियो कीकर? हाँ। तो के बाघ कठे है तो जोशी जी ने पूछियो। जोशी जी के चित्र बताइयो। ए ओ ऊभो बाघ, अणे आवीन मारियो। इयो को। राजा कियो रे विधाता रा लेख तो हासा हुआ परा। हमें कीकर करो? जरा वणा रे घर रा है जको, वण वंदड़ा रे घर रा है जको हमें राजा ने कहणा मोड़िया। कि मारा सोकरा ने मरावा रे हरू है जको थे अठे लावे ने काओ के इनरे विवाह रसाइयो। अरे। मैं मारे घरे तोन मोन परणावता था, मोने घरे बठे परणावा दीधा नी। थे ओ रातों रात नवखंडियो महल ठावे ने मोने अठे बोलाया ने मारे सोकरा ने अठे परणावे ने मराइयो। हमें राजा कियो रे मने हराप परो दे या कुंवारी कन्या, मैं कीकर करूं? जरा मन वदनी ने कियो कि देख भाई, हराप तो दीजे मती। ठीक है, मूं है जको पासो आवूं की, जेड़े अण लाश रे थे बाळजो मती। अण लाश ने अठे कांस में पैक करो, अन मारी वाट जोवजो। ठीक है, मूं परो आवूं तो परो भी जीवतो, तो मूं नी आयो तो परो बाळजो। तो के ठीक है। हमें राजा विक्रम कियो, हमें ओपो रे के हूँ लेख माथे मेख नी मारे गया। विधाता रा लेख हासा हुआ परा। हमें ओपो ने भगती लेणी पड़ी। हमें राजा विक्रम है जको वटाऊं हमें घरां ती रवाने हुआ। खावा पीवा रो सामान बीजो बदी अन आपरे मार्गे रवाने हुआ। हालतो, हालतो, हालतो थोड़ी भो गिया। थोड़ी भो गिया न के एक धके गिया जंगल रे में। जंगल में गिया ने एक हांप जको बैठो बैठो माळा फेरे। हांप माळा फेरे तो राजा विक्रम पूछियो हांप ने कि भाई कणरी माळा फेरे तू? तो के भाई मूं फेरूं राजा विक्रम री माळा। अरे। के राजा विक्रम री माळा फेरे? के ओ। तो के भाई राजा विक्रम री माळा क्यों फेरे? तो के राजा विक्रम है जको पर दुख भंजन है। मतलब पराया मनकों रो है जको दुख हरे। जको मारी के मन में एक दुख है, हांप बोलियो। जको मूं राजा विक्रम री माळा फेरूं, राजा विक्रम आवी, जरो मारो दुख है जको दूर वी। इयो को। जरा राजा विक्रम बोलिया वण हांप ने के राजा विक्रम तो मूं ई सूं। तो के थे ई सो? के हाँ मूं ई सूं। तो भाई ठीक है। तो के राजा साहब मारो दुख हरो। तो के थारो दुख काऊं है? ने थारे काऊं सोईजी? तो घणो तो कोई सोईजतो कोनी मारे। मने है जको आपरे पेट रे में आसरो दियो। इयो को के मूं है जको हाले, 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 ने गटोणो परो। अरे। मूं भटकणियो नाग हूँ। अठीने अठीने भटकियो जको मूं गटोणो परो सपा। सपा गटोणो परो जको हमें थे मने थारा पेट रे में आसरो दियो। तो के मारा पेट में थने कीकर वाळो? तो के आपरे मुंडे वी। हमें राजा विक्रम है जको तलवार मोड़ी, तलवार रे टी माथे वी ने जको हांप पेट में वळियो। पेट में वळियो। हमें राजा थोड़ी भोत धके गिया, दन आथमियो। दन आथमियो ने विधाता पासी मळी। विधाता पासी मळी जरा विधाता पूछियो राजा ने के कीकर राजा लेख माथे मेख मारी? तो के मारी तो नी है, पण मारे ने बताऊं। लेख माथे मेख तो मूं मारे ने बताऊं। तो के ठीक है, कोई कोनी। विधाता कियो मूं ही अठी सूं, थे ही अठी सो, मूं थोड़ा दिना पूठी थाने पासी मळूं। तो के ठीक है। हमें विधाता तो केन परी गी। हमें राजा खासी भोत धके हालिया, धके हालिया जी एक कुंवारी कन्या, एक कुंवारी कन्या जको राजा विक्रम री माळा फेरी। राजा विक्रम री माँ, भाई, राजा विक्रम री माळा फेरी। हमें राजा पासो पूछी वण कन्या ने कि भाई कन्या थू कणरी माळा फेरे री अठे जंगल रे में? तो के मूं सा फेरूं री राजा विक्रम री माळा। तो के राजा विक्रम री माळा फेरे? के हूँ। तो थारे जीवन में काऊं दुख के जको थू राजा विक्रम री माळा फेरे? तो के मूं राजा विक्रम ती शादी करणी चावूं, अण वास्ते मूं राजा विक्रम सवाई बीजी कणती नी परणीजूं। इयो को। तो भाई ठीक है। तो के हमें राजा परो के, के राजा विक्रम मूं ई सूं। तो बस वो कन्या परो के माथी परणीजो। राजा कियो रे अठे आपे हाँ वीसी लपड़ा पर फंसो। एक काम करो, अण छोकरी ने कोई कहणो ही कोनी। आपे अठा बोलो बोला, हालो परा। हमें अठीने वण छोकरी रे घर रा आया, वे कोई मोटा मनख हता, आया वणा रे माँ बाप आया, वण छोकरी ने घरे लेगे। ए बेटा, हाल थू माल मोटियार माळा नी फेरणी, थारो विवाह करो, थने परणावो। छोकरी के कहो, हाँ, मूं नी, वा कन्या के मूं इयो कड़ती दावी जणती परणीजूं ही कोनी। अरे। मूं तो राजा विक्रम ने परणीजूं, मूं दावी जण ने नी परणीजूं। तो भाई थू हाल घरे हाल। थू घरे हाल, कोई एड़ो कोई प्रतियोगिता राखो, जको थारे राजा विक्रम थारे कर्मों में लखियोड़ा भाई, तो थने परा मळी। इयो कहो तो के हालो। हमें गया घरे, घरे गया, वण छोकरी ने हंबाड़ी, घर सजाइयो, घर सजाइयो ने हमें मोटा मोटा मनख आयोड़ा बैठा, राजा महाराजा हैंग आयोड़ा बैठा। हमें एक लाई हाथी, एक लाई हाथी, अरे। एक लाई हाथणी। हमें हाथी ने हाथणी बई ऊबा, माळा पकड़ाई पहला हाथणी ने। हाथणी ने माळा पकड़ाई। हाँ, हाँ, हाथणी ने माळा पकड़ाई ने राजा विक्रम है जको बठे, राजा विक्रम ने ठा नी के भाई वण छोकरी रो घर है अठे। राजा विक्रम है जको भाई बठे आप ऊबा। ऊबा के बा हाथणी है जको फरती, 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 फरती आई। आवे ने सीधो राजा विक्रम रे गळा रे में माला नोकी। राजा विक्रम रे गला में माला नोकी। जरो कहो केंद्र मनके कियो कि भाई ओ मनक कोण है? अन्ने के गला में हाथणी माला कीकर नोकी? हाथणी के पागल हुई परी। हाथी ने पकड़ाओ माला। जरा पकड़ाई हाथी ने माला। हाथी नैनो होतो के बिसियो। जरो राजा विक्रम रे वटे महल में रहतो। जको वणी माँ परी मुई थी। जको वण राजा विक्रम है जको दोण में दीदो तो वणी गोम में। जब वो राजा विक्रम पण हाथी ने ओळखे नी, पण हाथी राजा विक्रम ने हैंग ओळखे। ओळखे, हाँ। हमें हाथी फरतो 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 दे राजा विक्रम रे गला में माला। राजा रे गला में माला नोकी। अरे। जरा हैंगे पूछी, भाई थू कोण है? तो के भाई मूं राजा विक्रम, उज्जैन रो राजा। इयो को के वा कन्या है जको राजी हुई। कन्या राजी हुई के मारे के राजा विक्रम कर्मा में लखियोड़ा है। हाथी ने हाथणी बई है जको माला राजा विक्रम रे गला में नोकी है। तो मूं राजा विक्रम ने परणीजूं, मूं कणती बीजा ने परणीजूं। जरो है जको हमें राजा ने परणाया, हमें राजा रे पेट रे में वो हाप भटकणियो नाग, राजा रे है जको दने दने वो जहर सड़े, जहर सड़े ने राजा रे हलीजे नी, हाँ नी आवे। हमें हाजरो है जको मेले मिली है, हमें राजा हूता, हूता राजा ने हाँ नी आवे, हाँ नी आवे जको वो रात रो राजा ऊंघाणा, ऊंघाणा के वो हाप है जको बोड़को मुंडा में बारे काढ़ी ने वो हा लिए। मुंडा में ती बारे काढ़ी बोड़को ने हा लिए के जतरे वणने महल रे खूणा रे में एक दर हतो, वणी दर में एक नाग रहतो। वो नाग बारे निकलियो, बारे निकले ने पेट में बैठो वण नाग ने कियो, हट के पापी, मनक रे पेट रे में वळे, तो थू मनक रो जीवन खराब करे रियो है। थाती मोटो पापी तो कोई है ही कोनी। तो वो बोलियो पेट मेलो कि भाई थारे कां करणो? अरे। ए राजा विक्रम में मने आसरो दीदो है। ए पर दुख भंजन है, ए पराया रा दुख काटे, मारो ही दुख काटियो। मने तो आसरो दीदो जरे मूं पेट में बैठो। वो दर मेलो नाग बोलियो कि ठहर थारो ठा पड़े। वो नाग बोलियो कि भाई एटे कोई नेड़ी फेर में कोई हुणतो वे, न कोई होंबळतो वे। आन के भाई इनने थारे महल रे लारे के संपा रो झाड़ ऊभो है। वन्ने जड़ो लावी, आन बापे परी, आन राजा ने परी पावे, तो अन्ने पेट में ती ओ हाप है जको है, खूना रे हेंकला वेन बारे पड़े। के बा रोणी बैठी बैठी होंबळी परो, बा कन्या हती बा परणोणी। वणे बैठी बैठी होंबळी, ओ हो हो, राजा रे पेट में तो हाप है। आए राजा ने ध्यान ही कोनी। जरे राजा कुरुकड़े डाला मेले रिया ना जहर सड़े रियो, मने तो वे ठा ई कोनी। अरे। के जतरे वो पेट मेलो हाप बोलियो कि भाई एटो कोई हुणतो वे न कोई होंबळतो वे। आन के बे तीन मणिका तेल ऊनो करे। नण दर रे में परो नोमे तो होना रा हेकड़ा वे ओई बारे परो आवे। हमें बा सोकरी गी, बा कन्या, बा राजा परणोणी जे रोणी हुई, बा रोणी गी जको हमें सीधे सड़ बा लई जड़ी बूटी। जड़ी बूटी लावता इन लोड़ी, लोड़ता इन बापे ने पई राजा ने। राजा ने पई ने के बोली उल्टियों। उल्टियों हुई के वो होना रे हेकड़ा बिना बारे पड़ियो। हाँ। फटाफट तेल ऊनो कीधु। ऊनो करता ही ठोकियो दर रे में। दर रे में नोम तो जेज वे, अने वही होना रे हेकड़ा बिन बारे। हमें राजा विक्रम है जो आलो मरोड़ी ने उठा हुआ बाळियो। ओ हो हो, ओ काऊ कीधु? तो के तो आपरे पेट में हाप हतो, जको वन्ने में बारे काढ़ियो तो हाँ नी आवतो तो। राजा बोलियो, थे नी आव कीधु पो, राणी ने कियो। नी आव कीधु पो थे। मूं के पराया रो दुख काटूं, अण हाप रे जीवन में दुख हतो, जरे मैं मारे पेट रे में आसरो दीधो तो, थे ने मारी मने पाप में नोखी परो। तो राणी बोली कि अणन कोई कीधो हावळ वे, अगर थाने अतरो दुख वे रियो है, तो अणन कोई कीधो हावळ वे। तो के हमें अणन कोई कीधो हावळ वे? तो राजा कियो कोई कोनी, अणोनी हावळ करवा रे कोई उपाय वे तो आपे पतो करो। हमें एक लावो पेटी, पेटी में, पेटी लावे, न होना रे हेकड़ा हेंग पेटी रे में भरिया, भरे न आड़ो दीधो ताळो, ताळो बीजो दे, आन बटा दी बुआ रे बोने भाई विदा लीधी वणा रे घर ती, वण कन्या रे घर ती। अबे धके धके हाले राजा, लारे लारे हाले राणी। हालतो हालतो आया तो भाई वणे भटकणिया नाग रे घरे गिया। वणी नाग राणिया बोली के राजा विक्रम ने राणी जंगल में आया, ने भटकणिया नाग तो भटकणियो नाग। वणी बे राणिया जको वे होजती होजती आई कन्ने, वण भटकणिया नाग ने। आवे ने पूछियो कि वण राणी ओळखे, ए तो है तो राजा विक्रम। मारे भटकणियो नाग है जको, नाग देवता है जको राजा विक्रम री माळा फेरता था। हमें आवे ने पगे पड़ी के राजा, मारा नाग ने थे कठी देखियो? तो भाई राजा बोलिए, नाग ने देखियो तो वे, आपरी माळा फेरता था भाई, तने कठी मळ जाए? तो के भाई मारे पेट में आसरो दीदो तो, अने राणी है जको के अणो ने मारिया परा, होना रा हेंकड़ा कीधा परा। अणो ने कोई कीधो जीवता वे, तो वे नागणा बोली के अणो ने जीवता तो मारे पाड़े अमीर कूंपी है, वणती करे जीवता, ने नागमणि ती। तो हालो थारे घरे, तो हालो। हमें नाग महल में गया, नाग महल में गया ने हमें राजा है जको अमीर कूंपी वण दीदी कणे नागणी है। फेरी माथे के भाई बे नाग है जको हाजा हुआ। बे नाग हाजा हुआ, बे नाग हाजा वेन राजा ने काव कियो के राजा मैं परा मुआ था, मोरी मुक्ति परी हुई थी, तो आप मने पासा जीवता क्यों कीधे? मने जीवता नी करना था। राजा बोलिया, देखो भाई, मूं कणी मारे ने पाप में नी पड़ूं, क्योंकि मूं परायों रो दुख काटूं, परायों ने दुख नी देतो। ठीक है, जरे थाने पासा जीवता कीधा है, अन भाई नाग ने नागणी ने किया, अमीर री कूंपी थे मने देगो। तो भाई नागणिया बोली कि हाँ, आपने घणी दियो, क्यों कोनी दियो? थे मारे नाग ने जीवतो कीधो, आपने दियो। जरा अमीर री कूंपी है जको दीदी राजा ने। हमें राजा ने रोणी आया, आपरे राजमहल में, गांव में आया, सोटे आवे, अन कियो, जो भाई गांव में अण माँ बीजी आई बधावा, बधावे ने भाई लीधा अण ने घरे आगा। आगा ले अन राजा सीधा सीधा गया वण नवखंडिया महल में, जटे वा ब्राह्मण नी छोकरी ने वे परणावता ता ने बाघ खादो के वण वींद राजा ने। सीधा गया बटे, बटे जाने वा अमीर री कूंपी फेरी माथे, अमीर री कूंपी फेरता जेज वेन के बे वींद राजो जीवतो वियो, जीवतो वियो वींद राजो, वींद राजा ने जीवतो कीधो। अन पछे धूमधाम थी परणाया ब्राह्मण ना छोकरा ने, जोशी बोलायो, मंत्र पढ़िया, परणावीर मेलियो घरे आपो आपो रे। अन पछे है जको राजा पासा गया जंगल में, जंगल में गया जरा विधाता पासी मळी। विधाता ने कियो, देख विधाता, थारे लेख माथे मेख मारी के नी मारी? थे ब्राह्मण ना छोकरा रा लेख लखिया था कि बाघ, सबरी में बाघ खाई न वो मरी। थे एड़ा लेख लखिया था। देख मैं पासो मुड़ा पासो के जीवतो कीधो। जरो है जको राजा विक्रम है जको विधाता रे लेख माथे मेख मारी थी। तो धन्यवाद सा, बात अच्छी लागी वे तो लाइक कमेंट शेयर करजो। मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक हुई तो गलती माफ करजो, छोटा भाई समझ के। हमारा इरादा आपकी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। धन्यवाद सा।